हाँ, विशेष संगीत पर आदरणीय श्रीमान दिगेंद्र कुमार जी और आदरणीय लोकेंद्र पटेल की ओर से, सांगली के रहने वाले हैं, उनके ओर से हमें 100 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश छत्तीसगढ़ी नाचा पार्टी के हम सारे टोले की ओर से बहुत बहुत धन्यवाद। Hello, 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 hello. नमो नमो मातेश्वरी, नमो नमः जगदम्ब, नमो नमः ज्ञानेश्वरी, नमो नमः। नमामि दुर्गा, नमामि शंकरी, नमामि विष्णु सृष्टिकर्ता, नमामि गणपति, नमामि शारदे, नमामि। हाँ। देखत हस संगवारी, आज कतका खुशी के दिन हे भैया, जोन आज हम दोनों भाई ला ये बड़े बड़े विद्वान मन के सामने आके कुछ गोठियाय के मौका मिले हे। अरे धन्य प्रकाश हमर किस्मत ला, जो आज बड़े बड़े महापुरुष के दर्शन होय बर जावत हे। अइसे मौका हर इंसान ला नहीं मिले मोर भैया। ये प्रकाश, अरे आज बड़ा सौभाग्य। या, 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 ले, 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 ले। ले देखे वो बड़े दाई, मैं हर का सोचत हों कि मैं गोठियावत हों, तेला सुनत हे मोर भाई हा, त देखे बेईमान का करत हे, कोई पता नहीं चलत हे भैया हो। एला मैं पूछ लेथों कि करत का हे। प्रकाश, ए प्रकाश, अरे, अरे, ये, या, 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 ले, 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 ले। वाह रे, वाह रे बेईमान, ये हर नींद में पड़े हे, येला पता नहीं कि सोना और जग जाना कहाँ है। वाह रे, वाह रे सोने वाले, इसने ला हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन कथे गा कि लात के देवता ह बात में नहीं माने कथे, त ये कहावत नहीं, सही बात है। लगथे एला मैं लात में जगाहूं तब कहीं जाके जगही। प्रकाश, ए, अरे ए सोने वाले। तोला लागत हों रे दोखही। गिगी गिगी कर। माँ टुकुर टुकुर देखत हे। मोबाइल में फोटो खींच के कैसे करबे? अरे, अरे, मैं हर गोठियावत हों गा। मोला तब खवात हस ते मारबे। ओहो, मैं हर गोठियावत हों जी। पहली मोर बात ला सुन ले। तहन एती ओती रात भर घूमत रहिबे, अउ एकर सन ओकर सन गोठियावत रहिबे, मोला कोई मतलब नहीं। हाँ, हाँ। कौन, रमशीला? नहीं, मैं सुशीला हूँ। अरे ढंग से देख, मैं कोन हों तेला। जान ना रे। मोला पहचान ना रे भैया। पहचान ना रे। मैं कोन हरों गा? ते साले टोला वाला भूपेश भैया का। हाँ यार, मैं भूपेश हूँ। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम। भदा भद देथों ना ते होश में आ जाबे। कोन इसने हाथ मिलावत हो यार? मोर आगू पीछू दोनों चलथे। ये वैसे नहीं गोठियाय भैया, ऐसे सुंदर हाथ मिला लेथे अउ जय राम भैया ऐसे गोठियाथे। हो जथे न साढ़ू। ए, कस गा, ओए। मैं तोला अब्बड़ देर के जगावत हों, अउ ते हंस के जागत नहीं हस। का करबे भैया? का होगे गा? रोज रोज के कार्यक्रम दे होई में। का होगे? आँखी बैरी रब ले लटक जथे। लटक जथे संगवारी। उही ले बड़े बड़े सियान मन का किथे जानथस? का कथे गा? अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा। ये बिल्कुल सही बात है भैया, बहुत सुंदर बात ला बतावत हस। अउ जिही मेर पावा, हाँ जी। उही मेर सुत जावा। वाह रे, वाह रे, तुलसीदास के बाप, एला बने बतावत हे, कहत हों त जिही पावा उही म सो जावा कहत ले देखे, तहन आते भार मंच में सुतत हे। ये, ओए। मैं तोला किथों, ते कौन से रामायण वाले मन के मुंह सुन डरे से बात ला? मेरा डोकरी दाई बताता। डोकरी दाई बताता है, ले, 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 ले। बिना मतलब के सियान आदमी ल बदनाम करत हस। ए, ओए। तोर से धोखा होगे। धोखा। गलती होगे, ते समझ नहीं सके मोर भाई। ए प्रकाश, ओए। ओकर कहे के मतलब हे कि जगह देख के गोठियाय बोले बर लगथे अउ जगह देख के सुते उठे बर लगथे भैया। एक काम कर। कैसे करना है? कते मेर मिलना जगह बता। हाँ। मैं सुते ल जात। सुते बर जावत हस? हाँ। अरे, अरे, मैं तोला वैसे नहीं कहत हों। ये तर मरहा नहीं तो एती जावत हस, ओती जावत हस। अच्छा बता, तोर विचार का है? सोना है। ले, अब एला सोना है, अब मोला जी। होना है। ए। खुशी होना है कहा। हाँ, ते सुते रहे, तोर आघू में बैठ के मैं हंसत रही हूँ। हाँ, तो मने मन के नहीं हो जाए। ये, हमन ला सोना नहीं है। तब का? हमन ला जगना है। जागना है। रात भर। हाँ। अबे जम्मो झन बैठ के देखत हे ना, यहू मन ला संगे संग में रात भर जगाना है मोर भाई। भूपेश, ते फिकर झन कर। नहीं करों भैया। जतिक देखे ला हे। ये हमर दीदी महतारी मन, हमर जवान साथी मन। एमे से माइक लाल। माइक लाल? एक आदमी कोई सुत के बताए। या। ऐसे देवई दो। अरे, अरे, मैं वैसे नहीं गोठियावत हूँ, जैसन ते सोचत हस। अरे, देख, देख, ते बहुत बड़ी गलती करत हस, पहले मोर बात ला सुन ले। अरे, देख भैया, ये, अरे, सब, ये बेईमान नहीं तो, ए गांव में लान के, ते बीच बस्ती मोला मार गारी खवा डरबे का? हैं? मैं कहीं बताएच नहीं हूँ। अबे डंडा लेके ते वहाँ मारे पीटे बर जावत हस। मान लो अब ये डंडा कोनो लग जा रतिस तब? पर जतिस। या। अरे पर जतिस मैं जानत हों रे बेईमान, हाँ। पर जतिस तब कहत हों। पर जतिस तब मर जतिस। ये, अब एक बार भैया मन सब बैठ के देखत हे, ओमन बने करे जी प्रकाश भैया, ऐसे कह के आके तोर चुमा लेतिस। एक आध झन अहू, दू झन में मोला लफड़ा होथे। लफड़ा होथे, ले, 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 ले। काला बतात हों त काला समझथे ले देखे। ए प्रकाश, हमन ला कोई इंसान से लड़ाई झगड़ा नहीं करना है। नहीं करना है। लड़ाई झगड़ा करे से बात जो बनत रहिथे बिगड़ जाथे। बिगड़ जाथे। ये जतका बैठ के देखत हे ना, हाँ। ये सब प्रेम के भूखे। प्रेम के भूखे। ये मन ला प्रेम से जगाना है। ऐसे? प्रेम से जगाना है गा। आधा ही प्रेम करबो। ये? त प्रेम से जगाना हे कथस का जी? ये कइसे कर डरही कथों मैं? अरे प्रेम से गोठियाना हे कहत हों। त दाई के सियाना होथम, कान ह नी सुनही तीर में गोठिया लिही का? ये प्रकाश, ओए। वइसे बात नहीं हे गा। हाँ। तोर बात ला दाई महतारी सुनत हे। सुनत हे। मने मन में मुस्कुरावत हे। हंसत हे। ए, ओए। सुन न गा, ओए। बड़ा किस्मत वाली बात तो बतावत हों तोला। हाँ। अरे बड़ा खुशी के बात हे, हमन ला मुजगहन वाले भैया मन फोन करके बुलाइस। हाँ। का किथे जानथस? हाँ। अरे हमर गांव मड़ई होवत हे, तुमन दूनों भाई आ जाहू का जी कथे, मैं कथों आ जाबो भैया। हैं? त जे दिन के नेवता दे रिहिस ते दिन ले मन होत रिहिस, कब जाबो, कब जाबो। बिचारा मन सांझ मुंधियार ले आहू जी कहि बलाय रिहिस हे। त ये बेईमान ह हमन ला 9 बजे धर के ले आनिस ले बता। अतका मन में खुशी, लेकिन मजा आगे प्रकाश। हाँ। जइसे हमन गांव में पहुंचेन, हमर बुजुर्ग सियान मन, हमर जवान साथी मन, कतका सुंदर हमर स्वागत सत्कार करिस, बड़ा ही आनंद आगे। आनंद आगे। मजा आगे। हाँ। दार साग रांधे रहे दार। हाँ। हल्का से बघारे रिहिस। अच्छा। तीन डिस्पोजल उपरहा दबाएंव। हाँ। 5 बजे ले तरिया गे हों। तरिया गे, ले, ले, ले। ये बड़ा भारी महान काम कर डरे हे, कर इही बात ला सुने बर बगल में खड़े हों मैं। त खाय ल नहीं ते नी गोठिया। ये, अरे सगा सोदर आबे तो खाना पीना देबेच करथे। हाँ। मैं खाय पिये वाली बात थोड़ी करत हों गा। तब का? अरे मैं तो हमर भैया मन के प्रेम के बारे में प्रेम के बात। कि सचमुच हमन ला बहुत सुंदर प्रेम मिलिस। सही बात है भैया। ए प्रकाश, आए बर ए गांव में तो आगे हन। आगे। लेकिन काबर आए हन गा? काबर आए हन? काबर आए हन भाई? मुजगहन वाला मन बलाइन। बलाइस गा। पिए खाए बर आए। एक अद्धी के मोर डोज हे, उपरहा दुहू त उल्टी कर दूं मैं। उल्टी कर दी, हाँ। बांचे तेला मोला दुहू तहने कर मुड़ी मऊ सबरे के रुतो दूं। ये, हमर गांव में कोई नहीं पिए खाए। वाह, अब वो तरिया पार में डिस्पोजल अउ शीशी फेंका हे ते ये, वो डिस्पोजल के चक्कर में नहीं रहना हे तोला। ये मैं देखबे नहीं करूँ। ये प्रकाश, हमर गांव ला नशा मुक्ति ग्राम बनाना सियान मन के उद्देश्य उद्देश्य हे। ये पिए खाय वाली बात थोड़ी करत हों। तब का? अरे मैं तो हम दोनों भाई के किस्मत के गोठ करत हों। किस्मत के बात। कि बड़ा सुंदर हमर किस्मत संगवारी। हाँ। जो आज हम दोनों भाई ले गांव में आके बड़ा सुंदर ये चार गंगा के दर्शन करे के अवसर मिले हे गा। हो बे। हाँ जी। ते गंगा केहे, मोला एक ठन बात सुरता आगे भैया। का बात लगत हस गा? मोर डोकरा बबा मरिस। ये दई। मोला किहिन गांव वाला मन। कइसे भैया? बेटा प्रकाश। अरे बाप रे। तोर डोकरा बबा धर्मात्मा आदमी। ये बिल्कुल सही बात हे। गंगा लेग जा। अच्छा, ओकर आस ला ठंडा करे बर। हाँ? अच्छा जी। मैं रेहेंव। हाँ। बबा ल अलवा जलवा भूंजेंव। हाथ गोड़ ला सेकलेंव। लान के देखथों ते नरवा में। ये? वो हाथ पानी बहात रहे भैया। लाने बबा ला। हाँ। ये बड़ा पुण्य के काम करे मोर भाई। अउ अभी देखथों नहीं रे। हाँ, हाँ, हाँ। बबा के मुड़ी भाई उफला हे का? अरे ये, वाह रे, वाह रे, मुड़ी काला खोजइया। जहाँ नदिया नरवा दिखत तब अपन बबा के मुड़ी काला खोजत हे। अउ का कहत हे संगवारी हो, अलवा जलवा भूंजेंव कथे, जानो मानो कुकरी मछरी समझ गे हे। ये? ओए। वइसे नहीं गोठिया मोर भाई। हाँ। जेन आस ला लाके ते ठंडा करेस ना, हाँ। वो पूरा ये में मिल गे, वो दिखाई नहीं दे। शामिल हो गे। ए प्रकाश, ओए। सुनत हस गा? हाँ। जेन बात ला मैं तोला बतात हों, ते समझ नहीं सकत हस। हाँ। लेकिन ते जो बात कहत हस, वो भी बड़ा सुंदर गोठ हे। हाँ। ए भैया, ओए। ते एला गंगा कहत हस ना? हाँ। अरे सच में दुनिया ला गंगा ही किथे। किथे। पर ये गंगा ला के प्रकार के नाम से जानथे, तोला मालूम हे? नहीं हे। वइसे गंगा ला तीन प्रकार के बताए गे हे। तीन प्रकार के? पहली नंबर के गंगा कोन हे? कोन हे गा? वो नाम के होथे भैया। समझ गया। कइसे जी? मोर मौसी सास के नाम हे। ये सही बात ला गोठियाथे महतारी हो। अरे वइसने जेला किथे नाम रूपी गंगा। गंगा। अउ दूसरे नंबर के गंगा वो हरे भैया। हाँ। जब हम सबेरे सबेरे सो के उठथन अउ वो नदिया नरवा में नहाए धोए बर जाथन। जाथन। जे नदिया में बहात रहिथे पानी। पानी। ओला जल रूपी गंगा कथे गा। अउ कच्ची? हाँ। वो खोदरा में रहिथे ते कोन सा वाले? अरे ओला भी जल रूपी गंगा कथे। मने ओमन मौसी बड़ी भाई बहिनी। ये? अरे वो खोदरा में रहे या डीपरा में रहे, पानी ला जल रूपी गंगा ही किथे। एके। ए सब एके। अच्छा। अउ तीसरे नंबर के गंगा वो हरे भैया, हाँ। जेन ला देखे बर आज हम दोनों भाई ग्राम साल्हेटोला चारामा जिला कांकेर से गांव में आ हन। आ हन। अपन ये दोनों आँखी से देखत हन। देखत हन। ए संत समाज रूपी गंगा। या। अइसन गंगा के मैं बार बार प्रणाम करत हूँ। जय हो। जय हो गंगा मैया। ये ले, इही बात ला बतात रहे हों। समझ गया। अब ते जान गे। हाँ। अउ यही समाज रूपी गंगा के कहना हे गा। कइसे गा? कि भूपेश भैया आके हमला कुछ सुनाए के कोशिश करिस। प्रकाश भैया कतक देर सुनाही, अइसे करके आसरा लगा हे जी। मतलब नंबर मोर हे। तोर हे गा। भैया। हाँ। भगवान की स्तुति करे के पहले हाथ ला जोड़े ल पड़थे। ये सही बात हे। आँखी बंद करके ध्यान लगाना पड़थे। चल मैं सुंदर ध्यान लगा के सुनत हूँ। चल मैं कोशिश करत हूँ। चल। चल। या, ये, ते हा कुछ गोठियाबे धुन बिल्कुल अइसे अइसे मटकते जी बे। दम तो धर। अरे जल्दी गोठिया भैया, तोर बात सुने बर सबो संगवारी तरस गे। ले, अच्छा, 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 अच्छा। चल। त त ते मुही च ल काबर देखथस भौजी? तोर देखई मोर ध्यान बिगड़ जाथे, ले बता। अउ साल ल तोपत हस। ये झकझकहा रही तो, ते यहाँ नाचा गम्मत करे बर आ हस, त तोला देखही नहीं जी। हाँ ले, रात भर मुही च ल। तोला तोर काम ला करना हे। झन देखबे, खिसियाथे। चल। चल। हे, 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 हे। आहा। ला, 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 ला। अच्छा जी। लू, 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 लू। माँ कसम, बड़ा डेंजर आदमी यार। एक आध बार मारथों ना, तरी डहन अभी टेटका सन के ले कर देबे। एला मैं कहीं बने बता सुनाथे कहाथों, त वा हे, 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 ले, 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 ले म लगे हे। अ त स्वर धरत हों काका। त कते संसार के कलाकार इसने स्वर धरथे जी? कांकेर जिला से मुजगहन तक पहुंचे हों। या, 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 या। वा रे, वा रे कांकेरिहा, ते बनाए के चक्कर में रहे। ते बिगाड़ दे। मैं बिगाड़ देंव? तब जी। अच्छा, तो चल ठीक हे, फिर से बनाए के कोशिश कर। चल। आयो नहीं घनश्याम। जय हो, जय हो, जय हो। मुन्नी हो गई बदनाम, लंबी जुदाई, चार दिनों का प्यार ओ बड़ा है, लंबी जुदाई, लंबी जुदाई, आयो नहीं घनश्याम। वारे, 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 लंबी जुदाई वाला। भगवान जाने कौन सी दुनिया के घनश्याम ला बलाथे, अभी तक समझ नहीं आथे मोला। अब संगवारी के चुपचाप रहिथों ना, त अउ बढ़ जाथे, कुटकुट ले मार देते हैं, तइसे लागथे मोला। बेईमान नहीं तो। एला मैं वह सुंदर भगवान कृष्ण कन्हैया के पुकार करत हे कहत हों। त ले देखे संगवारी हो, एला कते मुन्नी के सरोखा पड़े त वह मुन्नी बदनाम होगे कहत हे। समझ नहीं पाए ते हैं। काला समझहूं तोर गोठ ला? मैं भगवान कृष्ण अउ मीरा के बात ला बतावत। अच्छा, भगवान श्री कृष्ण ला सबो जानथे। हाँ। ये मीरा कोन ए गा? ओकर भक्त हे, ओकर दीवानी। ओहो। इतना सुरता करे बिचारी मीरा भगवान कृष्ण के। अच्छा। कब आओगे घनश्याम? अरे वाह। मोहे दर्शन दोगे घनश्याम? दर्शन के प्यासे रहिस गा। कोई ला तो कहत हे। अच्छा जी। आयो नहीं घनश्याम। अइसे मीरा हर कहत हे। मीरा कहत कहत मुन्नी हो गे रहिस। वाह रे मुन्नी वाला। त ते ह मार नहीं खाबे त एती बर मैं ह मार खाहूं। त मात्रा थोड़ा बहुत सुधार नहीं सकत? ये में मात्रा सुधारे वाले काम नहीं बने मोर भाई। हाँ। सुनत हस प्रकाश, ओए। यहाँ हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन बैठे हे। हाँ। ओमन काय किथे जानथस? जब भी कोई बात ला गोठियाना हे तो सोच समझ के गोठियाओ। हाँ। कोनो ला दुख मत लगे, काकरो आत्मा में ठेस मत पहुंचे। और जब बातचीत करे बर नहीं जानो, ते कोई सियान के बताए हुए दिखाए हुए रास्ता में चलो। बबा के हाथ ला धर के चलत रहे। ए बहुत अच्छा करत रहे मोर भाई। बबा मर गे। ओहो। काकर ला धरों? अरे कोई सियान अच्छा से बात बताथे, त वो बात ला लेके चलना हे तो जिंदगी के सारा रास्ता ही सुधर जाए। ले इही जग सियान मन के हाथ ला धर के चलो। चल ठीक हे गा। चल। हाँ। तो गंगा मैया के चरण कमल। चरण कमल भैया, चरण कमल। तो गंगा मैया के चरण कमल, अरे सदा करो प्रणाम। प्रणाम हे संगवारी, प्रणाम हे गा। अरे जय हिंद, वंदे मातरम। मातरम। मुरलीधर। वाह संगवारी वाह, बहुत सुंदर बात बताए भैया। आज तोर ये बात सुन के मोर मन गदगद होगे भैया। हाँ। ए प्रकाश, जब ले ते मंच में आ हस, बार बार गंगा मैया के बखान ला करत हस, लेकिन हमर जम्मो संगवारी मन जानना चाहत हे ते कि कौन सी गंगा के बात करत हस गा? भैया, हाँ। मैं तो हमर छत्तीसगढ़ में विराजमान हे ते गंगा के बात करत हूँ भैया। का? हमर छत्तीसगढ़ में। हमर छत्तीसगढ़ में। वाह संगवारी वाह, बहुत सुंदर बात ला बताए हस मोर भाई। अरे जब जब, जब जब ये छत्तीसगढ़ के बात याद आथे, ये मोर मन तो खुशी से हरिया जाथे। हरिया जाथे। काबर जानथस संगवारी? अरे जेन छत्तीसगढ़ के पवित्र माटी में, माटी में। वो कतको बड़े बड़े देवी देवता के बसेरा हे। ऋषि मुनि के डेरा हे भैया। आज यही देवी देवता के कारण हमन गांव गांव में मड़ई मेला मनाथन, तीज त्योहार करथन, ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे भैया। बड़ा किस्मत वाले हैं भैया, हाँ। जो आज ये छत्तीसगढ़ के माटी में जन्म ले जन्म ले हैं। लेकिन ये धरती में आके केवल एक ठन बात में रह गेन। केवल माया मोह में बंधा गेन भैया। ये माया मोह काम नहीं आय मोर भाई। छोड़े ल पड़ही भैया। सही बात कहत हस गा। हाँ। जेन धरती दाई हर आज हम सब ला अपन लइका समझ के सुंदर अपन गोद में जगह दे हे। खेला हे भैया। ये धरती माता ला दिनों दिन भूलते जावत आज मौका हे भैया। हाँ गा। ये धरती दाई के बखान ला कर लेथन। अइसे का? हाँ। तो आजा मोर भाई। चल। ए, हरे धरती माँ। जनम धरे वो। हाँ भैया, अरे यही 33 कोटि देवी देवता के विराजमान हे। अउ ये धरती मा जियो मरो, मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला सुत उठ के पाँव परौं। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला सुत उठ के पाँव परौं। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। ये प्रकाश, वो रोज पूजा करबे, दिन रात सेवा करबे, ओकर बाद भी ये धरती माता के कर्ज ला नहीं चुका सकस भैया। संगवारी। हाँ। काबर जानथस मोर भाई? हाँ। काबर कि हम सबके जिंदगी जो हे बहुत कम हे, बहुत छोटे हे गा। हाँ। सुनत हस गा? हाँ। कब काकर साथ में का हो जाही तेकर कोई गारंटी नहीं नहीं हे भैया। हम सबके जिंदगी केवल 4 दिन के हे भैया। ये 4 दिन के मेला के समान हे मोर भाई। हाँ। जइसे आज हमर गांव में सबेरे से मड़ई भरा रहिस हे, अब अभी शाम के सबो मड़ई उरक गे ना, वइसने हम सबके जिंदगी के अंत होना निश्चित हे भैया। निश्चित हे। ए प्रकाश, आज मैं तोला एक बात ला बताए बर जावत हूँ। ये जिंदगी है 4 दिन का मेला। केवल 4 दिन के मेला हे भैया, फिर ये अंधियारी रात हे, जेन अंधियारी रात में हम सब ला एक दिन समा जाना निश्चित हे। ए प्रकाश, ये जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है सबको जाना है मोर भाई। जिंदगी है 4 दिन का मेला। सबको आना है अकेला, सबको जाना है अकेला। सबको जाना है अकेला। प्रकाश, सुनत हस भैया, जब ये दुनिया में इंसान जनम लेथे ना, त वो एक के झन आय रहिथे गा, अउ जब ये दुनिया छोड़ के चले जाथे, त कोनो ला ले जाथे का? नहीं ले जाए। तब भी एक के झन जाथे। सही बात है भैया। ये भैया, बस यही ये दुनिया के एक सबसे बड़ी सच्चाई हे, जेला मैं तोला बतावत हूँ। ये जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला। जिंदगी है 4 दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है 4 दिन का मेला। मेला। ए प्रकाश, सुनत हस गा? हाँ। ये दुनिया में इंसान चाहे लाखों करोड़ों रुपया कमा ले, धन दौलत, मोटर कार, गाड़ी बंगला बना ले, कोई काम नहीं आने वाला है। हाँ भैया। जब ये दुनिया छोड़ के जाही तो केवल एक के झन ही जाही। हाँ। ए प्रकाश, ये दुनिया में सब बेकार है, केवल सार है तो एक सुंदर से व्यवहार और प्रेम। हाँ भैया। बस भैया, आज मैं तोला यही बात बतावत हूँ। ये जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला। जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला। जिंदगी है 4 दिन का मेला। सबको जाना है अकेला। जिंदगी है 4 दिन का मेला। प्रकाश, ए प्रकाश, अरे, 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 का होगे, काबर अतका हाँसत हस? अरे देख, हाँसत हाँसत सांस फूल जाही ते मर जाबे रे दोकहा। एक गिलास पानी ला रे। ओ, तोला पानी चाहिए? पानी उरक गे होही। अच्छा। एक ठन गोलू म चल जाही। बने पूछथों त आनी बानी के गोठियाथे बेईमान हा। का किथे जानथस? बता ना गा। धनिया पत्ती, मेथी। अच्छा। बरबट्टी। हाँ। अउ सुकसी दाई। ले ले देखे। ले ले तुमन छांट के निमार के। ये दाई, ले ले तुमन छांट के। अइसे बोलत। अरे यार, सबेरे सबेरे ते उठे नहीं रहस, रोज हमर पारा में सब्जी वाली मन आथे। हाँ। त तोला करना का हे? मैं पिछले साल के कुंवार नवरात्रि के परन करे रहेंव। काला भाई? मांस मछली बिल्कुल बंद। कुछ नहीं चले। काबर? काबर भैया? बॉयलर खाने से गुदू गुदू लगता है। ये तो बड़ा सुंदर के बात है। इसलिए टोटल बंद। पूरा बंद। लेकिन ये माई लोगन ह, हाँ। सुकसी किहिस। अच्छा। मोर आत्मा डोल गे बाबू। अरे बेईमान, का मतलब ओतक दिन के खाए पिए ल छोड़े हस, आत्मा डोल, मतलब तो लालच लग गे जी। अब कैसे करबे? एक काम कर। हाँ। कैसे किलो लगा हे? हाँ। कैसे पाव लगा हे, पूछ के आ। अच्छा। 3-4 किलो नपाते हैं, सोरर में जाके पार्टी मनाते हैं। मनाते हैं। वारे, वारे, वारे। जब ले आए तब ले खाली खाए पिए के बारे में गोठियावत हे। कते हे सुकसी के पार्टी मनावत होही वो दीदी हो, देखे कर दिमाग ला। ए! ओए। ते इतना जानथस, हाँ। बचपन से मोर भाई मांस मटन नहीं खाए करके। मैं राधा स्वामी आदमी, अउ ते मोला जाबे किथस। ते राधा स्वामी हस? मैं राधा स्वामी हूँ। राधा स्वामी हस, लेकिन पूरा हरामी हस। ये, ते ना ढंग से गोठिया करे कर। जिसने मन में आथे वइसने गोठियाथस। अच्छा सुन, हाँ। तोला खाना हे? हाँ। तो जा पता करके आ जा। मैं जाए बर चल देतेंव भैया। त का होगे गा? माई लोगन मन ला देखथों। का? मोर हाथ गोड़ मन लद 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 कांपथे। या, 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 या। अरे, एकर इलाज हे हमर पास। ते एक काम कर, हिम्मत करके जाबे, कुछ नहीं लगे तोला। ए करही बदर में कौन से मेडिकल मिलथे टॉनिक? का हा? हिम्मत। मोर कर मिलथे, कोनो पूछही त बता देबे जा। त मैं सिरप होही किथों। अरे दवाई गोली नहीं कहों गा, हाँ। मैं कहाथों ते दम लगा के जाबे। यानी कि पावर। Power, power, power. अरे, अरे आदमी। या। मालूम नहीं है बेटा कौन आदमी से बात कर। मालूम है, मालूम है। अरे ए लड़का, ढंग से बात कर रे। त ते काबर मोला खींच? ए, दूर हट के बात कर। अरे धीरे बोल। चल धीरे। हिसाब से बात। चल। ए, बाहर जाके बात करो। मालूम नहीं कौन आदमी से बात करत हस। नहीं है भैया, चल ते खुद बता दे, ते कौन आदमी हस गा? अरे मैं मुजगहन के महिला समिति वाली मन के गुंडा हूँ मैं। वाह रे, वाह रे, वाह रे, झकझकहा। एला हमर गांव के महिला समिति वाली दीदी मन गुंडा बनाए हे, गुंडा। अउ काबर गुंडा बनाए हो दीदी हो? मारपीट करे बर। तो एक काम कर ते हा, वो तोर कोकटी वाला डंडा ल धर ले, अउ जा रात भर रोड में घूमत रहिबे। मैं जात। कहाँ जावत हस? ते मोर 2 मिनट इंतजार कर। अच्छा। मैं आधा घंटा म आत हूँ। ले ठीक हे, जल्दी आबे जा। हाँ, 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 हाँ। जा, जा, जा। ते हा कोन गाँव रे? ये बाई। ऐ काय मोर भाई? करलई हे मोर दाई। ये बाई। ऐ काय भैया, काय गा? ये तुंहर एहे के किलो कैसे लगाए हो? ऐ काला कथस भैया? ये तुंहर ओकरे किलो कैसे लगाए हो? जो भी पूछना चाहत हस भैया, साफ साफ नी गोठियास गा। तुंहर मछरी खुला के किलो कैसे लगाए हो किथों? ऐ, ते मोला जइसन वाली समझत हस ना? मैं वइसन वाली नो हों गा। त कैसन वाली? मोर धनी। अच्छा, धनिया बोए त सबो म बीमारी लग गे। ऐ। एक काम कर। ऐ का काम हे? हमर गांव के सरपंच ह बड़े वाला स्पेयर हे। हाँ। बोल तभी मंगवा देथों, काबर ओकर फोर्स भारी हे ना जाए। मैं वइसन बात ल नी कहूँ भैया। हाँ, हाँ। मोर धनी, मोर पति, मोर परमेश्वर परदेस गे ना, हाँ, हाँ। तेला मैं चिल्लात गोहरात निकले हों गा। करलई हे दाई, तोर जोड़ी। हाव भैया। पति। हाव गा। परमेश्वर। हाव भैया। तोर स्वामी। हाव गा। तोर घर वाला। ऐ का गा? एमे से एको झन नहीं हे वो। ऐ, ये सब मिला के ना, हाँ, हाँ। एक झन होथे गा। मतलब तोर घर वाला परदेस के हे, नी आए? ऐ नी आए गा। ओकर उपाय हे मोर पास। का उपाय बता ना गा? तोर घर वाला नी आए हे? नी आए भैया। ओकर आत ले डायरेक्ट मोला बना ले। हाँ, तेरे भैया। मोला मार खवाबे त रे लंगोड़वा। या। अला ला ला ला। ले देखे। वाह रे, वाह रे, नाटकबाज। अभिने तो मोर सन वह मेछरा मेछरा गोठिया ले हे, अउ का तकलीफ होगे त वहाँ बइठ के रोवत हे? ए प्रकाश। निंगी निंगी दाई। का होगे गा? गीती गीती। ये झकझकाहा कते रोवत हे? कते हे गीती गीती दाई, का होगे, का होगे भइया? मोर सबो लोझम होगे रे। का होगे, बताबे का? अइसे धरिस। कइसे? इतना जोर से मारिस, मैं किती किती हो गेंव रे। मैं देथों भदा भदना, ते आने वाला देवारी तक सुतबे रे बेईमान। सुरोती दिन उठा देबे ना। काबर? घर ला कोन लिपही? ये? मोला काबर मारत होबे यार? आ त डायरेक्ट बताहूं त समझबे का? आप बता का होगे? वो परेतिन बरोबर दिखत हे। हाँ। जेकर पेट में बिच्छी चघे। ये? ओ मोला मारे। तोला मार दिस? हाँ। त काबर कुछु कहीं कहि दे हवे ओला जी? भगवान कसम राम शब्द नहीं बोले। कुछ नहीं बोले हस? हाँ। देख, देख, मोला तोर पर विश्वास नहीं, देख कुछु कहे होबे। दाई किरिया नहीं बोले हंव जी। कुछ नहीं बोले हस? त तोला बिना मतलब के मारिस काबर यार वो हर? उहीच ला त मैं सोचत हंव। ए, तोला बिना मतलब के मारने वाली होथे कोन? कोन ओहा? मैं बात करहूं। चल, चल। चल। चल, चल। चल। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के अंगरी बता देना वो। इही हरे। इही हरे। अब ते चिंता मत कर, मैं बात करत हों एकर से। ते चिंता कथस, मैं कहींच नी करों रे। ये दीदी। ऐ काय भैया, काय गा? मैं तोला कथों या। हाँ। ते बिना मतलब के मोर साथी ल काबर मार देस कथों? ऐ ते काकर बात ल करथस तिहा गा? एती देख ना, ए मोर संगवारी के बात करत हों। ये तो ये बेईमान के बात ल करथस तिहा गा। का हो गया? मैं हा एला केहेंव भैया। कइसे? कि मोर पति परमेश्वर परदेस गे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। तेला मैं चिल्लात गोहरात निकले हों कहिके। ये तो बहुत सुंदर के बात हे दीदी। त ये चंडाल का कथे जानथस? कइसे? ओकर आत ले मोला बना ले कथे, बने के बात हे। अरे बाप रे, वइसने कहि दिस। वाह रे, वाह रे, वाह रे, ले देखे, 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 देखे। अब अभी मोर संगवारी ल मार दे हे, अइसे कहिके आते भारे ला उल्टा सीधा कथे त अभी कुट कुट ले महूं ल मार खवा डारतिस। अउ माँ कसम यार, राम शब्द नहीं बोले हों कथे ले। अभी तोर मजा बतात हों मैं। अरे ये उधर ही, ए टूरी, बला। ये रहा, रहा। कइसे? अइसने बात ह बनथे? बता ओकर हिम्मत कइसे होइस तोर रहत ले मोला हाथ लगे? अरे लेकिन मारने वाली होथे कोन ओहा? लेकिन कोन भेजिस मोला मारे बर? अरे ते कोन सियान के पावर बढ़ गे कि प्रकाश से पंगा ले तैयार हो गे? देथों भका भक ते समझ में आ जाही। बिना मतलब के मारत हस, कहीं चीज ला सोचथस? हैं? जानथस? बताबे त जानबो। या, आ गोठिया बर कइसे चुट चुट भोकवा। ए प्रकाश, तोला पता नहीं हे मोर भाई, ये बेचारी ये दुनिया में बहुत बड़ी दुख लेके निकले हे। हाँ। ओकर जोन घर वाला हे, वो हर गांव चल दे हे गा। अच्छा। त ओला वो बेचारी हर चिल्लात गोहरात निकले हे। हाँ। अउ तोला अपन भाई समझ के अपन दुख तकलीफ ला बतावत हे, त ते ओकर दुख के मजाक उड़ावत हस। हैं? ओ कहत हे ना, मोर घर वाला नइ आहे भैया। हाँ, हाँ। त ओकर आत ले ते मोला बना ले कबे जी। त ओतका जो बात ला बोले हों का जी, कोन में से गलत बोले हों? ले देखे। भाई काकरो दुख ल हर देबे, कतिक बड़े बात हे, कइसे भौजी? हाँ, हमन नइ जानन, इही जानथे दुख हरे बर, चाहे कइसने दुख रहय, हर लेथे। वाह रे, वाह रे, दुख हरइया, कइसे? हाँ। काबर इसने करथस ते ह? वो तक डर ले होइस ते मंच म लान के मोर अपमान कर डरेस। चल मोर भाई हे करके मैं चुपचाप सहि गेंव, त अभी ते दीदी के अपमान करत हस। हैं? जानथस वो कोन हे? कोन हे गा? जेकर ते अपमान करत हस मोर भाई, हाँ। वो साक्षात लक्ष्मी हे गा। हैं? कहीं चीज ला समझे करे कर। बताबे तभी समझ में आथे तोला। गोबर दे लक्ष्मी गोबर। अबे आदमी मैं कइसे समझा देंव यार? ये मोर पागल से तरीका। कहीं के लक्ष्मी वाले दो कहा। बोलो भारत माता की जय। पंडित जवाहरलाल नेहरू की जय। बोलो बूढ़ा देव की जय हो। अरे बूढ़ा देव वाले, ए डहरा, काय? एती आ। हैं। मैं तोर मारे परेशान हो गेंव प्रकाश। हाँ। कतक बेर के मैं तोला एक ठन बात ला बतावत हों, समझावत हों, त मैं तोर का वाला असन लागथों जी? ते लोहा टिपा वाला, मैं डौकी लइका वाला हूँ। हाँ, मैं ह लोहा टिपा वाला हूँ, ले देखे। सबेरा होही तहन ना, गली में निकल जाहूँ चिल्लाए बर, "लोहा टिपा बदल लो", अइसे कहिके। अउ केस के फुग्गा घलो देथो? हाँ, हाँ, देथन, देथन, देथन। अतका कन केस लाबे, अब्बड़ कन फुग्गा दूँ, तेला फुलो गला म बांध के चल देबे साले टोला। ये मोला वहाँ फुग्गा बेचइया समझ गे हे। एती आ। प्रकाश, काय? तोला कोई बात जल्दी समझ में नहीं आय मोर भाई। हाँ। ते ओला जइसन लक्ष्मी समझत हस ना, हाँ। अरे सोच समझ के गोठिया कर, अइसन नो हे रे भोकवा। कब जी? अरे तो सुंदर बहु लक्ष्मी हे गा। ओ, हाँ, तरे तो कहा, मेलवा गोबर दे वाला होही का? ये, तोला गोठिया बर नहीं आही तब तक अपन मुंह बंद करके रख। ले दोनों झन गोठिया डरो रे, जी छुट्टा हो। चल कोई बात नहीं। ये दीदी। अई काय भैया, काय गा? ते का बात ला बतात रहे, मोला बता। अई ले तो सुन गा। हाँ। आ जा हे डाली। धनी, धनी। हाँ दीदी, हाँ। मोर आए परदेस ले। परदेस। परदेस ले कहाथे